2023 में तो केहू सामने ना टिकल ह। 2400 में कुछ ऐसा के प्लान बन गई बा। अब की प्लान ई बनल बा कि एकदम तहस नहस कर देवे के बा। हम ऐसे कहतनी कि पवन सिंह के एगो बहुत ही बवाल गाना करेजवा करेला धका धक 2। अरे राजा हो करेजवा करेला धका धक। वाओ ब्यूटीफुल। अब भैया इहे गानवा के पार्ट 2 जोन बा उ जल्दी तारा लोग के सामने आवे वाला बा। कारण से कि बहुत दिन से बात चलता कि एक 2 आई, लॉलीपॉप 2 आई, करेजवा करेला धका धक 2 आई। तो हम तार लोग के खबर बता दी भैया कि करेजवा करेला धका धक 2 शूट हो गई बा, गाना कंप्लीट हो गई बा। अब जब लॉन्च कर दिया जाओ पवन सिंह के एगो गाना आइल बा जौना गाना के नाम बाबे तेरी लाल चुनरिया, सनी लियोन के साथ हाल ही में आइल बा 5 तारीख के। यही से जौन बा कि वो गाना में डिले बा। अब एक गाना के बारे में हमनी के बात कर जाओ तो खबर ऐसा बा कि एक गाना में हो सकता रही नम्रता मल्ला। कैसे कि तुम लोग पता हो कि हाल ही में नम्रता मल्ला के साथ एगो शूट वायरल होत रहा। केहू केहू कही कि वो शूटवा हथियार वाला रहा, लेकिन हथियार वाला ना रहा। कैसे कि हथियार में वैसा कपड़ा वैसा आउटफिट केहू के ना रहुए। तो भैया हम बता दी कि ई गाना जौन बा करेजवा करेला धका धक उनमें हो सकता रही नम्रता मल्ला। अब बताइए पवन सिंह एक गाना के गईले बड़ा नहीं कुछ अलग करे की कोशिश कर गई बा। हो सकता कि इनमें शिवानी सिंह जौन बाड़ी की वो गायकी कर सकता रही। पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह। एक बात और ही बता दिए मैं म्यूजिक में बड़ा भैया ऑल टाइम फेवरेट प्रियांशु सिंह। तार लोग पता हो कि प्रियांशु सिंह और पवन सिंह के जोड़ी कैसन बा, हमरा बतौला के जरूरत नहीं है। अब बता दी कि गाना जौन बा उ कौना कंपनी से आई। तो तार लोग पता हो कि करेजवा करेला धका धक जौन गाना रहे उ आई रहे टी सीरीज से। तो इहो गाना जौन बा उ टी सीरीज से आवे वाला बा। हम तार लोग बता दी कि ई गाना जौन बा 5 से 6 दिन में तार लोग के देखे के मिल जाई, पोस्टर आउट हो जाई। कैसे कि पता होई बहुत दिन पहले एगो पोस्ट डाले रहन प्रियांशु सिंह जेमे लिखले रहन कि करेजवा करेला धका धक 2 जौन बा उ आवता। आ यही में हम बता दी कि शूट जौन बा उ हो गइल बा, गाना कंप्लीट बा, बस छोड़ना है। और भैया ई जब गाना आई तो यूट्यूब पक्का तहलका मचाई। तार लोग के पता होई कैसे कि कैसन पियावा के चरित्र बा 2 जौन आई रहे। अब तू लोग सोचते बोलो कि भैया तो सब कुछ बता देलिस लेकिन लिरिक्स के लिखले बा ही ना बतेलिस। तो हम बता दी भैया कि लिरिक्स का अभी तक केहू की जानकारी नहीं है कि लिरिक्स के लिखले बा। आ लिरिक्स जौन बानू यही पर पूरा गाना डिपेंड करता। कैसे कि तारा लोग पता हो कि एगो है गाना आई रहा पियावा के चरित्र बा 2 आ उ पियावा के चरित्र बा 2 किंग बनैले रहो वही टाइप के अगर इहो बनाई लो तब जाके चली। कुछ नया कॉन्सेप्ट चाहिए तब जाके जौन बा करेजवा करेला धका धक चली। अब यही पर तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। ई गाना जल्दी तारा लोग के देखे के मिली करेजवा करेला धका धक 2 राजा हो करेजवा करेला। हम कैसन गावे नी इहो कमेंट करके बता दियो। चलो मिलते नहीं।